ये बदनसीब हुआ अमड़ आहे जंहिंजो हिकिड़ो जेको आहे हर को बस मुझा अब्बा इहो उहा बदनसीब अमड़ आहे जंहिंजो हिकिड़ो पुटु हुयो सहारो ऐं ॿ न्याणियूं जेके आहिनि हिन जूं फौत थी वियूं आहिनि। छत किरण सबबि जेको आहे तव्हां ही मंदरु ॾिसी रहिया आहियो, अमड़ जी हालति ॾिसी रहिया आहियो। ऐं जेको आहे हिकु औरत हीअ अमड़ ॿुधाए थी त जेको असां पनाह वरितीसीं, मुंहिंजो घरु कचो हुयो जंहिंजे करे मूं हिकिड़े भर वारे पके घर में वञी पनाह वरिती, जिते राति जो देरि सां जेको आहे छत धमाके सां किरी पई ऐं जेको आहे मुंहिंजा ॿ ॿारड़ा ऐं जेका उन घर जा जेके आहिनि भाती ऐं उन घर जी जेका औरत उहा फौत थी विया आहिनि। अजीब अलमियो आहे सिंध हुकूमत ऐं जेको आहे सरंदीअ वारा ऐं जेके वस वारा आहिनि हिन वक़्त ताईं हिते न पहुता आहिनि। हिननि जा अजा मुसलसल बरसाति सबबि जेको आहे किरी पट पइजी विया आहिनि ऐं हिते जेको आहे 5 लाश जेके मड़ पियल आहिनि। यासीन धारे जो सिंध टीवी न्यूज़ ड्रखण।